कंदिया व तारिकुस सलात यंजुरु इलस समात यल अनहु जदे बेनमाजी आसमान दे दिसंदो आ त आसमान बो उन जे मथा लानत कंदो आ। ओ मिठा केडियूं नमाज़ूं छडे वेठो आ, केडा दीन जा रस्ता भुलायो वेठो आ, केतरी नबी जी गुलामी के विसारे वेठो आ। कदे दर वठंदे नबी जो, कदे अल्लाह के राजी कने जदे मौत इंदो मौत ते त भरवसो नाहे। अज जेरायूं सुभाणे कब्र जा मेहमान थींदासी, किदे विया अब्बू, किदे वियो अम्मा, किदे विया रिश्तेदार, किदे विया माइट मिठा। हिकड़े दिहाड़े असां के बिन वाट ते हलणो आ। पो भली जिंदगी उहा आहे जेका महबूब जे दिनल रात अमल कंदे गुजरंदी आहे। हबीबन फरमायो त माली वली दुनिया मुझो तवां जी दुनिया सा छा वजे, मां त हिकड़ो मुसाफिर बनजी आयो आहियां जेको मंझां दे वक्त में सिज हुंदो आहे ऐं पो मंझंद जो वक्त हुजे त वण जे हेठां वेही मांझां दो टारे वरी सफ़र ते रवानो थींदो आ। मां त उन मुसाफिर मिसल बनजी आयो आहियां। महबूबन जो फरमान आ। नबी पान के फरमाइन त मां मुसाफिर बनजी आयो आहियां ऐं तू वरी जिंदगी ते ॾाढ मुड़सी कयो वेठो आहीं जो गुनाहन जे पोयां ॾींहुं रात लगाए वेठो आहीं जो बुधा त नबी के केड़ो मुंह ॾेखारींदे कब्र में मिठा। ओ मुसाफिर वाट वींदड़ तू उथी जल्दी तैयारी कर। ऐ मुसाफिर वाट वींदड़ तू उथी जल्दी तैयारी कर। सटे सांगा कुलई सिर जा हलण जी होशियारी करवो। मुसाफिर वाट वींदड़ तू उथी जल्दी तैयारी कर। ओ छड़े कूंधर वया वनियूं जमींदारियूं खाता बनियूं जे कल परनियूं से अजरनियूं, जे कल परनियूं से अजरनियूं हलण जी होशियारी करवो। मुसाफिर वाट वींदड़ तू उथी जल्दी तैयारी कर। उथी तैयारी कर, उथी नेक साले अमल कर। जेका जिंदगी गुजरी वई सा गुजरी वई उहा वापस कोन मरी मिलंदी। करोड़ रुपया दे हिकड़ो मिंट जेको गुजरी वियो न सो वापस वरी कोन मिलंदो। हाणे जेका जिंदगी बाकी बची आ साथ रब के राजी कयूं न मिठा। छा इरादो आ रब के राजी कंदो कि न कंदो? कुरान तो फरमाया या अय्युहल इंसानो मा गर्रक बिरब्बिकल करीम। ए इंसान तो के केड़ी शे पंजे करीम रब का गाफिल कयो आ, केड़ी शे तो के अल्लाह का परे कयो आ। इन दौलत, इन दुनिया, इन बच्चन ये तो के छडे वींदा, ये तो सा बेवफाई करन वारा है न। यारी रखनी आ त पंजे रब रहमान सा रख, उन सा वफादारी इख्तियार कर जेको दुनिया आखिरत में तो के नवाजण वारो आहे। छा इरादो आहे? नेक थींदो, साले थींदो कि न कोन थींदो? अज त वायदो कयो जेका बाकी जिंदगी बची आ सा नबी जी दिनल रात अमल कंदे गुजारींदासी। वायदो आ 5 वक्त नमाज पढ़ंदो। जेके नमाज ना आयो पढ़ंदासी हथ त मथे घणो मां ॾिसां त नमाज पढ़ंदासी। हाणे पढ़ंदो नमाज? जेके न आयो पढ़ंदा से हथ घणो। हे जूना त नमाज पढ़ंदा आहिनि। नमाज पढ़ इंशाअल्लाह क्यों सही थी वेंदई। अल्लाह बुधे दो, हर कंहिंजी बुधे दो। हबीबन करीमन बल्कि अल्लाह जो कुरान तो फरमाए, अल्लाह जो कुरान तो फरमाए वहुव माकुम ऐनमा कुंतुम। तवां जिथे भी हुजो मां अल्लाह तवां सां गॾु आहियां। कुरान तो हबीबन करीमन फरमाए अन जलीसुम मन ज़करनी। रब तो फरमाए जदे बाना तू मुखे याद कंदो ही त मां अल्लाह पंहिंजे अर्श के छडे तुझे तडड़े ते तोसा गजी अची वेंदो आहियां। तू दिल से अल्लाह के सडे त ॾिस न, तू रब के पुकारे त ॾिस न। अल्लाह जेको दस्तगीर जो आ उहो ही रब तुंजो आ। अल्लाह जेको वलियन जो आ, जेको हिन साहिब मजार अल्लाह जे कामिल वली जो रब आ उहो ही रब तुंजो आ न। उहो ही अल्लाह असां जो को ॿियो रब ॿियो को अल्लाह आ। उहो ही अल्लाह आहे जे दस्तगीर के दस्तगीर बनायो, जे भिटाई के भिटाई बनायो, जेके कलंदर के कलंदरियत ॾिनी उहो ही रब अज भी मौजूद आ। पर सॾण जी देर आ। तू मां सॾण ना आहियूं सिखिया, ऐं सॾण सिखिया आहे न।
समझो था असा सडण कौन सिखियो आ सडण सिखाऊं असा जे पुकारन सिखाऊं त रब जी रहमत परे ना है। अल्लाह तो फरमाए नहनु अक़रबु इलैहि मिन हब्लिल वरीद। कुरान तो फरमाए मां तवा जे साह जे रगुन का वधीक तवा के वेठो आया। रब के राजी करना, 5 वक्त नमाज पढ़ो, दीन सा दिल लायो, अल्लाह सा मोहब्बत रखो। हा भला जे दीन सा मोहब्बत नसीब ना है उन जो दस जाऊं। चोर चोरी सेखारींदो आ, ज़ानी ज़िना सेखारींदो आ, साईं मुंजा लुटेरो लुट मार सेखारींदो आ, व्याजी व्याज वठण सेखारींदो आ, पर अल्लाह वारन सा गजी वेहो ये वरी अल्लाह अल्लाह करण सेखारींदा आहिनि। समझो था जेड़ी संगत तेड़ो असर। नबी माशाअल्लाह माशाअल्लाह मिठा हेरे ध्यान जो खामोश दी नसीहत बुध खामोश नसीहत बुध। हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया अल मरउ अला दीन खलीलिही। इंसान पंजे दोस्त जे दीन ते हुंदो आ, जेड़ो दोस्त ओड़ो असर हुंदो। समझो था दोस्ती वरी अल्लाह वारन सा रखजे न, अल्लाह वारन वट अच वंज रखजे। हिकड़ी घड़ी वलियन सा गुजारियो, हिकड़ी घड़ी अल्लाह वारन सा गुजारियो त हिकड़ी घड़ी जेका वलियन सा गड गुजरी या क़यामत जे ॾियारे तवां जे आमाल नामे में तोरी वेंदी। हबीबन करीमन फरमायो जेको अल्लाह वारन सा 2 घड़ियूं गुजारे, 2 गिरह मानी जा खाए, 2 विखूं के अल्लाह वारे सा गजी हले, क़यामत जे ॾियारे ये 2 घड़ियूं ये 2 गिरह ये 2 साईं मुजा विखूं तुंहिंजूं तुंहिंजे अमल नामे में तोरे तो के जन्नत में वठी वञण जो ज़ामिन बणजी वेंदियूं। अल्लाह वारन सा वेजे न मिठा, अल्लाह वारा दीनदार बनाईंदा आहिनि। अॼु असां साईं मुंहिंजा निमाज़ सोली नसीब नथी थे, दीन जी ॻाल्हि नसीब नथी थे, सबब इहो आहे जो असांजी यारी बुरनि सां आहे। यारी अहिड़नि माण्हुनि सां आहे जंहिंखे ॾाढ़ी नथी वणे, ॾाढ़ी रखा अथवा मुलो थी वियो ई जा कावड़ जी पवंदा, पटको पा त माण्हू कावड़ जी पवंदा। सम्झो था नौजवान ॾाढ़ी न रखाईंदो मथां शादी माइट शादी कोन कराईंदा, कावड़ जी पवंदा, मुलो सड़ींदा माण्हू। न मिठा ये ॾाढ़ी जंहिंमें मुस्तफ़ा राज़ी थे और मुस्तफ़ा खे राज़ी कयो, दुनिया खे राज़ी। समझो था हा दीनदार बनजो, उन जे लाइ मां तव्हांखे दावत ॾियां थो। मुंहिंजे मुर्शिदन करीमन जो आस्थानो दरबार आलिया सालियाबाद कराची में, खुदा जी इज्जत जो कसम आहे कल ताईं जेके ईद निमाज़ न पढ़ंदा हुया मुंहिंजे पीर जी नज़र थी वई अॼु तहजुद गुज़ार बणजी विया आहिनि। उहे माण्हू जेके पुलिस जे मारुनि सां न सुधरी सघिया, अल्लाह वारे जी नज़र थी वई अॼु माण्हुनि खे निमाज़न पढ़ाइण वारा बणजी विया आहिनि। इंशाअल्लाह हर अंग्रेजी महीने जो 3 इतवार 3 आचर ॾींहं जो महफ़िल थींदी आहे, उन जी तव्हांखे दावत हुजे। ख़ुसूसी दावत हिन महीने 15 शाबान जी रात 15 शाबान जी रात शब बरात। हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो इन रात माण्हुनि जे तकदीरुनि जा फैसला थींदा आहिनि। सॼे साल में केर कंहिंखे केतिरी मानी मिलंदी, कंहिंखे कहिड़ी शइ मिलंदी, कंहिंजी शादी थींदी, कंहिंजी केर मरंदो, केर जीअंदो, कंहिंखे औलाद थींदो, केर हिन साल मदीने पाक जी ज़ियारत करे ईंदो। ये तकदीरूं लिखबियूं। समझो था पोइ इहा रात हली अल्लाह वारनि सां गॾु गुज़ारजे। समझो था इन रात में वलियन सां गॾु गुज़ारियूं, अल्लाह वारनि सां ज़िंदगी गुज़ारियूं। हिकिड़ी रात वलियन सां गॾिजी हली गुज़ारियूं। रातियूं त मिठा हूअं ई गुज़री वेंदियूं आहिनि। शादियुनि में बि रातियूं गुज़ारियूं हूंदव, मरणनि में रातियूं गुज़ारियूं हूंदव, परणनि में रातियूं गुज़ारियूं हूंदव, दुनिया वारनि सां गॾु रातियूं गुज़ारियूं हूंदव। हिकिड़ी रात असां फ़क़ीरनि सां गुज़ारे ॾिसो। हाँ मिठा हिकड़ी रात मुझे पीर सुने दिलबर साईं सां गॾु गुज़ारे ॾिसो। अल्लाह वारनि सां इहा हिकड़ी जेका रात तुंहिंजी गुज़री इंशाअल्लाह तुंहिंजे गुज़रियल ज़िंदगी जे समूरनि गुनाहनि जो कफ़ारो बणिजी वेंदो। हबीबन फरमायो जिते 40 मोमिन बाना गजी दुआ घुरन उहा दुआ कदे रद्द ना है थींदी। 40 मोमिन बाना ऐं उते मुर्शिदन करीमन जो आस्थानो दरबार आलिया दिलबराबाद शरीफ मोरो, सिंध जो शहर मोरो, उते आस्थानो आहे। उते अजीम शान 15 जी रात महफिल थींदी आहे। मगरिब खां वठी फजर नमाज ताईं महफिल हलंदी आहे। माण्हू नफिल पढ़ंदा आहिनि, दुआऊं घुरबियूं आहिनि, अल्लाह जा कामिल वली दुआ घुरंदा, नंढा वॾा कुराड़ा मर्द औरतूं गजी दुआऊं घुरंदा। इन दुआ में हली शरीक थियूं इंशाअल्लाह। जेको मकसद खणी ईंदे इन दुआ में तुंहिंजो मकसद अल्लाह पूरो फरमाईंदो।
कबूल आहे मुंहिंजी दावत तव्हांखे कि न कोन्हे कबूल? या हिकिड़ी रात जरूर वक्त कढी जे मसरूफ आयो तो वक्त कढी भी इन रात में शरीक थियो। दिल बराबर शरीफ मोरे में फकीर आहिनि, तव्हां उन्हनि सां राब्तो कयो, तव्हांखे वठी ईंदा। जे अल्लाह वारनि सां गॾु हिकिड़ी घड़ी मिली वञे या किरोड़नि जी इबादत जे बराबर आहे। अल्लाह राज़ी, रब जो हबीब राज़ी थे। अल्लाह तव्हां सभिनी खे शाद ऐं आबाद फरमाईंदो। अल्लाह मुंहिंजो चवण तव्हां जो ॿुधण पंहिंजी बारगाह अक़दस में क़बूल मंजूर फरमाए। वमा तौफीकी इल्ला बिल्लाह। इदना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व सहबी अजमईन। या अल्लाह असांजा गुनाह माफ़ फरमा, खताऊं दरगुजर फरमा, मदीने वारे साईं जी सच्ची गुलामी नसीब फरमा, महबूबन जी मोहब्बत में जार ऐं इन मोहब्बत में मौत अता फरमाए। ए मुझा मौला कर्ज वारन जा कर्ज ला, बीमारन के शिफा अता फरमा, साइलन जा सवाल पूरा फरमा, मुश्किल ज़दन जो मुश्किलात तू आसान फरमा। ए मुझा मौला तू असांजो थी असां के पंहिंजो बना। असां मां जेकी भी परेशानियुनि में असां सभिनी जो परेशानियूं दूर फरमा। ज़हनी रूहानी जिस्मानी बीमारियूं आहिनि, सब बीमारियूं दूर फरमा। असांजे बच्चन के नेक साले बना, असांजे रिज़्क में बरकतूं नाज़िल फरमा। तू असांजो थी असां के पंहिंजो बना। वसल्लल्लाहु तआला